इतवां खे ॿुधायूं त दुश्मननि ते क़यामत बर्पा कंदड़ मेजर शबीर शरीफ़ जी शहादत जो 53हों ॾींहुं सदर ऐं वज़ीर आज़म भेटा पेश कई आहे। शहीद मेजर शबीर शरीफ़ 1971 में दुश्मन जो बहादुरीअ सां मुक़ाबिलो कयो। सदर जो चवणु आहे 1971 जी जंग में मेजर शहीद शबीर शरीफ़ दुश्मन खे पोइते हटण ते मजबूर करे छॾियो। क़ौम जे बहादुर पुट दुश्मननि सां विढ़ंदे जामे शहादत नोश कयो। पाक फ़ौज जो चवणु आहे शहीद शबीर शरीफ़ मादरे वतन जे दिफ़ा लाइ जान जो नज़रानो पेश कयो। शहीद खे वतन लाइ क़ुर्बानी बहादुरी ते सलाम पेश कजे थो। सदर आसिफ अली ज़रदारी जो चवणु आहे। अहम ख़बर असां शेयर कयूं पिया। दुश्मननि ते क़यामत बर्पा कंदड़ मेजर शबीर शरीफ़ जी शहादत जो 53हों ॾींहुं सदर ऐं वज़ीर आज़म खेसि भेटा पेश कई आहे। शहीद मेजर शबीर शरीफ़ 1971 में दुश्मन जो बहादुरी सां मुक़ाबिलो कयो। सदर जो चवणु आहे 1971 जी जंग में मेजर शहीद शबीर शरीफ़ दुश्मन खे पोइते हटण ते मजबूर करे छॾियो।